सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री की, संत तपस्वी रामराव महाराज, जेतालाल महाराज की, सते सामकी माता की, गोपाल कृष्ण भगवान की। धन्यवाद से मेरे भाइयों। हम भजने शुरुआत करे छा, तो हमारो परिचय, म भजन बोल्यावो लक्ष्मण महाराज, मुकाम दामरगिद्दी, पीरानायक तांडा, मंडल नागलगिद्दी, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, अतरा बोलतो रियो। हमारो परिचय, हमारो मंडल परिचय, हमारो मोतीराम भिया, थाली वादक, असेच प्रकारे हमारो प्रकाश आडे, वो भी कसोड़ वादक, हमारो ढोलकी मास्टर, रेवाळो चापटा, अकलाई तांडा, देवीदास जाधव, हमारो संतोष राठोड, हमारो नानक्या भाई, वोई तबला मास्टर, आणि हमारो ग्राम पंचायतीरो गोपानायक तांडेरो नंदू राठोड, हमारो सरपंच साहब, असेच प्रकारे हमारो शेषराव पवार, लीडर छ वोई भी, हाँ, हमारो सीनियर लीडर छ हमारो पंचायतीरो, असेच प्रकारे हमारो गोमा साधु तांडा रेवाळो हमारो मोतीराम महाराज, असेच प्रकारे हमार ताळवादक सुरेश जाधव आणि मारो मामार बेटा अशोक जाधव, हाँ, हमारो सुरेश जाधव खरसगुत्ती तांडा, हमारो अशोक जाधव, वो भी खरसगुत्ती तांडा, हाँ, संतोष जाधव अकलाई तांडा, असे लोक अत उपस्थित छ। तो आज महाभाग्यरो दन छ, करतानी हम लगेच प्रोग्रामेन सुरुवात कराचा। सेवालाल महाराज की। जय सेवा। धन्यवाद सर। हमारो Q videos YouTube channel Narayankhed अत हम उपस्थित करेचा, प्रोग्रामेन सुरुवात करेचा। गोपाल कृष्ण भगवान की। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवा महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दीन परी सुखा, नंद सागर सर्व लोका। जगदंबे मातोश्री की। मारी याडी गोर समाजेरी बोनी रखोनी। मारी याडी गोर समाजेरी। मारी याडी गोर समाजेरी बोनी रखोनी। मारी याडी गोर समाजेरी। मारी याडी गोर समाजेरी। ए चार चार वसेवाळी तारी माया कोनी कळी। बोलाए नगारा ताळी, जना ज्ञान सेन कळी। धन्यवाद छे। ये भजने सांभळताणीन हमारो नंदू राठोड, हमारो सरपंच साहब, ओरे सामेती 101 रुपया देणी मळी। धन्यवाद, धन्यवाद। माँ जगदंबा सेवा भायार आशीर्वाद री करताणीन मारी याडी। चराचरे वास करेवाळा आदिमाया आदिशक्ती, परंपराती साधु संत ऋषी मुनी जपी तपी लोक, जनाती भजन कळच माया, जनाती तारे नामेर स्तुती करे शिवाय हमून मार्गदर्शन कळेनी करताणी, तोन हाक मारेच माया, ए संतेर सभाम तोन आणू लागच, आणू लागे। बस ओरे बाद आपणो धर्मगुरु महान तपस्वी सेवा भाया छे। ओन बलारो, ओन। अरे, अरे, भीमारो सेवालाल, समाज वाद करो। अरे, अरे, भीमारो सेवालाल। अरे, अरे, भीमारो सेवालाल। अरे, अरे, भीमारो सेवालाल। ए भीमा पिता याडी धर्मनी माता। जन्म लिदो रे समाजे मा सदा। तुन हाक मारू रे हीरा समाज वाट। अरे, अरे, भीमारो सेवालाल। भीमा पिता याडी धर्मनी माता। जन्म लिदो रे। सेरी गाळी लेंगा रे सेवाना। अरे, अरे, भीमारो सेवाना। ए धूड़ माटीरो बणायो रे सिंगार। काळे भाटारो बजायो रे नगारा। तोन आणू लागो रे सेवाना। अरे, अरे, भीमारो सेवाना। असो महान धर्मगुरु संत सेवालाल महाराज भीमा धर्मणी रे घर जन्म लेताणीन आकाशेर माई जो चांदा सूर्या जोत लगारे छ, जसे प्रमाण आपणे बंजारा समाजेर माई महान तपस्वी सेवा भाया जोत जगायो, जोत। कहा, मारो समाज अज्ञानी छ, ई राणेवनेर माई छ, ज्ञाने सामू कूं वळिये, ई एकजुटीती कूं वागी करताणी भजन कीर्तन रो छंद लगायो, छंद। पछ ओरे बाद चौथो अवतार महान तपस्वी रामरावजी बापू, पछ आताणी ओई आपणे समाजे जोत जगारो, जोत। रामराव बापून बलायो, रामराव बापून। गुण गाए दे रामराव रो, गुण गाए दो रामराव रो। ए गुण गाए दे रामराव रो। गुण गाए दे रामराव रो देखो। परसु पुतळा माता रो रे माळा। तारे गळे मा फुलेरी रे माळा। नाम गाए दे रामराव रो देखो। गुण गाए दे रामराव रो। ए भक्ति कीदो या गिरी निरमूळ। पवारा मा बांधो रे देवळ। नाम गाए दे रामराव रो। गुण गाए दे रामराव रो। ए भक्ति कीदो या गिरी परमेती। भाटा लायो रे जयपुरेती। मंदिर बांधे गो रामराव रो। गुण गाए दे रामराव रो। महान तपस्वी रामराव बाबा चौथो अवतार आपणे बंजारा समाजेर माई आताणीन। आताणीन। पछ आपणे कोना कोपरार माई फेरी घालताणीन। वा रे वा वा। तांडो तांडेर माई झंडा लगायो, झंडा। पछ ओरे सवे आपणो वाली कोई छेनी कोई। करताणी असे आचे दुनियार माई नाम कीर्ति अमर अमर। आचे कर जाओ दुनिया मा काम, जगे मारे तारो नाम। आचे, आचे कर जाओ दुनिया मा काम। आचे कर जाओ दुनिया मा काम। ए आचे कर जाओ दुनिया मा काम। आचे कर जाओ। ए आचो काम। किदो तीर्थधाम। याचे करे जाऊ तुझी राम। खरोखर धन्यवाद छ। हमारे रामरावापूर भजनेर मेळेर माई हमारो सरपंच साहब नंदू राठोड, हमारो शेषू पवार, हमारो ओरे समिती 21 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। माँ जगदम्बा देवी आशीर्वाद री करता हमारे चार सेवालाल महाराज की। आचे करे जाऊ तुझी हम काम जगे भारी। आचे करे जाऊ तुझी हम काम। आचो काम किदो रे बापू रामराव। साती सगुणी रे बापून पाव। किदो पौराव मायारी रो मुकाम। याचे करे जाऊ तुझी हम काम। आचो काम किदो रे बापू रामराव। साती सगुणी रे बापून पाव। किदो पौराव मायारी रो मुकाम। याचे करे जाऊ तुझी हम काम। धन्यवाद। हमारो मोतीराम महाराज भजनकारी रेवाळो गोमा साधू तांडा ओरे समिती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। करताणी महान तपस्वी रामराव बाबा आचो काम किदो आणि पौराव गडे माई पच याडीरो मुकाम किदो, मुकाम किदो। करताणी आपण गोर समाजेन मातो टेके जागा मळी, जागा मळी। आचो काम किदो रे शिवाजी महाराज। हिंदू धर्मेरी रे रगाडो लाज। करताणी मळो रे मान पान। ए आचे करे जाऊ। ए आचो काम किदो रे वसंत देख। गोर समाजेन बनायो रे नायक। समाजेरी रगाडो रे शान जगे मा। याचे करे जाऊ। करताणी पछ ये लोक आचे काम करताणी चले गे। करताणी मरताणी आज जिवंत छ, जिवंत। आज उंदुर नाम अंबर वेरो छ, अंबर। पण प्यारे सज्जनो, कोण दिवस येतो कैसा कोण जाणतो। कर लिया सो काम, भज लिया सो राम, मर गया पण डूब गई। मुट्ठी बंद को आएगा, हाथ पसारो जाएगा, सोतेर माई काई आलो छेनी, काई आलो। जेर सारू आपण हरि नामेरो छंद लगाडो, छंद। जन्म मळेनी राम नामेरी करो। जन्म मळेनी राम नामेरी करो। ए जन्म मळेनी राम नामेरी करो। जन्म मळेनी राम नामेरी करो। कोटी कोटी यवनी फरोन जीव आयो मानवा जनोन। काई सुचेनी राम नामेरी करो। जन्म मळेनी राम नामेरी करो। काई सुचेनी राम नामेरी। जन्म मळेनी राम नामेरी करो। एक एक योनीन कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे मानवाचा वारा। एक एक योनी कोटी कोटी फेरताणीन, पछ शेवट शेवट आपण चार खाणी भटे भटताणीन मनक्यारो जन्म मळो, जन्म। नाशिवंत मळो रे शरीर। एक दन काय रे गौर। वेळा मळेनी राम नामेरी करो। जन्म मळेनी राम नामेरी करो। ए नाशिवंत मळो रे शरीर। एक दन काय रे गौर। वेळा मळेनी राम नामेरी। जन्म मळेनी राम नामेरी करो। नाशिवंत शरीर मळो छ। येन एक दन अंगार खायेवाळो छ। पण ये पछ येती सावध रेणो, सावध। करताणी आपण संत संगते माई लाग्या, तो आपण मार्ग कळच, मार्ग। संसार कोडी हरी तौर। झूठो छ रे मायारो बानोर। ज्ञान कळेनी राम नामेरी करो। जन्म मळेनी राम नामेरी करो। संसार कोडी हरी तौर। झूठो छ रे मायारो बानोर। ज्ञान कळेनी राम नामेरी। जन्म मळेनी राम नामेरी करो। धन्यवाद सर। हमारो सुरेश टाळवादक रेवाळो खरसगुती, ओरे समिती 51 रुपया देणगी मळी, ओर बदल धन्यवाद। करताणी मेरे भाइयो, पछ ई पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी जन्म। करताणी आपण हरिनामेरो छंद लगाणो, छंद। एरे शिवाय आपण दुसरो दवा छेनी, दवा। जना आपण ताव आव जावच, पेट दुखच, जना आपण गोळी औषध्या लेलाचा, बीमारी हित करलाचा, जसे प्रमाण पछी हरिनाम आपणे दुखे पर दवा छ, दुखे पर। हमारो संतोष जाधव, थाळीवादक, रेवाळो चापटा अकलाई तांडा, ओरे समिती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद, ओर बदल धन्यवाद करताणी। मेरे भाइयो, पछी जन्म आपण पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी, मळेवाळो। एरे सारू आपण काईतरी पछ मनक्या जन्मेन आयो छ, पछी एक दन कीर्ती करू, कीर्ती। जन्मेरे बाद आणि मरेरे आंग काईतरी कीर्ती करू, कीर्ती। तो जगेर माई दुनियार माई नाम अंबर रच, अंबर। अंबर रच, अंबर। जाग जाग रे मुसाफिर जाग, सोयरी जाग जाग रे मुसाफिर जाग, सोयरी जाग जाग रे मुसाफिर जाग, सोयरी। जाग जाग रे मुसाफिर जाग, सोयरी। साधु संतेरे संगमेन लाग सोयरी। जाग जाग रे मुसाफिर। जाग जाग रे मुसाफिर जाग। सोयरी वेळा छेनी। कतराक दन भरमेर निंदेर माई रिया। पछे भरमेर निंदेती जागणू लाग, जागणू। पछ भरमेर निंद जगायेवाळ कुण छ? ए साधु संत, साधु संत। जाग जाग रे मुसाफिर जाग। जाग जाग रे मुसाफिर जाग। जाग जाग रे मुसाफिर जाग, सोयरी वेळा छे। जाग जाग रे मुसाफिर जाग। प्यारे सज्जनों, पछ आया वैसे जाएगा राजा रंक फकीर, कितने चढ़े सिंहासन, कितने बंधे जंजीर। ए पृथ्वी पर लाखों आए, लाखों चले गए। तम हम सुद्धा जावाळ छा, पण मराई पण कीर्ति पे। पछ एरे माईती बगर पंखोड़ारो पक्षी कना वडन जावाळो छ, ई केतु आळो छेनी, केतु आळो। पण आज ए कलियुगेर माई, हा, नाच नकलेरो घणो तमाशा है, रोज तमाशा। देखो भिया ओ कलीरो आयो श्याम, नदी रे नौजवान। देखो भिया कलीरो आयो श्याम। ए देखो भिया ओ कलीरो आयो श्याम, नदी रे नौजवान। देखो भिया कलीरो। देखो भिया कलीरो आयो श्यान, बिगड़ गए नौजवान। कहा केरो छूं म, तो नौजवान अब तरुण पीढ़ी दनेती दन बिगड़ती जारी, बिगड़ती। लखणो सीखे सारू शाळामा, लखणो सीखे सारू जाव शाळामा। याडी बाप रे छ रे अणदेमा। याडी बाप बणे रे पुण्यवान। देखो भिया ओ कलीरो आयो श्यान। ए, लखणो सीखे सारू जाव शाळामा। याडी बाप रे छ अणदेमा। याडी बाप रे तेरे पुण्यवान बिगड़े। देखो भिया ओ बेटा लखणो सीखे सारू शाळाम जारो छ। याडी बाप आनंदेरे माई छ। मारो बेटा लखणो सीखरो छ। हनु करताणी एवढी याडी बाप आनंदेम छ, आनंदे माई। पछ काई छोरा एवढी लखणो सीखो, काई 10वी पास हुए न हुए, पछ याडी बापेन काई बोलस, काई? ओई छोरा रे बापेन बोले, कुंडी कर पण धरा दे मोबाईल। ओती घणो मोटो छ मन काम बिगड़े। देखो भिया ओ कलीरो आयो। ए, कोई बेटा रे बापेन बोले, कोई भी कर पण धरा रे मोबाईल। ओती घणो मोटो छ मन काम। ए, आवी कलीरो। पछ 7-8 वर्षेर छोरान मोबाईल कसेन चावच महाराज? आपण जाब सुद्धा मागायचा। हा? पछ ये 7-8 वर्षेर काई 10वी पास हुयो क न हुयो। बापेन केच, ए बा, क लागो, मन मोबाईल चावच, मोबाईल। कोई कर, काई बी कर, आपणे घरेर माई रूच वेसनाक, पण मोबाईल जरा, मोबाईल। हनु करता मोबाईल मांगे लागो। पछ ई कुंवारो छनी, येन मोबाईल कसेन चावच? येर काई सासरवाडीती वाते करेवाळो छ? येर काई समधीती वाते करेवाळो छ काई? समधीती वाते करतो तो ओर बाप करच नी। येन कसेन मोबाईल चावच, कसेन? पछ बाप मोबाईल दरा दिनो, दरा। पछ मोबाईल लेन छोरा सासरेती चाले। छोरीन देखतानी मार मीस गाले। लगडीमा छेनी रे ओरी ध्यान बिगड़े नो। देखो भियो करी रो। मोबाईल लेन छोरा सासरेती चाले। छोरीन देखतानी मार मीस गाले। लगडीमा छेनी रे ओरी ध्यान। देखो भियो करी रो शान। ओ हो। मोबाईल एकच छ महाराज। मोतीराम भिया, मोबाईल एकच छ। एकच छ, एकच। पण ओर नंबर कतरा छ? कतरा छ? 10 छ। ओर नंबर 10 छ फक्त। हा। 10 नंबर छ। छ, छ। पण प्रत्येक मनक्या कन मोबाईल छ। हा। बगर मोबाईलेरो मनक्या छ काई येर माई? छेनी, छेनी। वतरा मनक्यान 10 नंबर सेन, ई करो छ। कतो ओर बी एक काई कवडी भली ई छ ओर। हा। कवडा भलो मातो छ ओर। वा रे वा, वा रे। हा, 10 नंबरे माई अतरा मनक्यान पुरावट करो छ। वा। तो एक नंबर जर फालटेगो तो गलती लाग जाच नंबर। वजे केन चली जाच। फुपीन जावच, फुपीन जावच, भेनंडर जाच। हनु जावच, हा। हनु छेनी, जेर जेन करमेलो, जेर जेन। बस भगवान आपण एक नंबर जर मूर्ती घडनाको होय, तो कुण ओळखणे आवते? कोणी आवते मारे? करतानी वाना वानार मूर्ती घडोच, मूर्ती। देखो भियो कली रो शान बिगड़े नो। देखो भियो कली रो शान। ए, ओरो बेटा रे बापेन काई बोले। ए, वाया करे सारू रे, सावरे मोबाईल। देखो भिया कली रो शान बिगड़े नो। देखो भिया कली रो शान। वतराज कोनी, मारी माता भेने सुद्धा नाचेन लागी। येती कू विये, कसो विये, प्यारे सज्जनो। पछ येसे नाचेर माई मालकेर ओळख छेनी, सासू ससरेर ओळख छेनी। हा, पछ मालकेर ओळख छेनी, जेठेर ओळख छेनी। संस्कृती से हाल हाले रे, हाल हाले। एकांदी जर वाया पर डीजे लगा दिने, 10-10 हजारे, 15-15 हजारे डीजे, पिसा देतानी बीमारी मोल लेरे आपण। ये डीजेती केरी परिणाम हुयेच काई? हा, हार्ट अटॅक आलो जर पेशंट रो, तो डीजेती खतम जावच, खतम। येरे सारू, काई गाऊ गुण भिया दुनियारो, नाच न करे रो तमाशा डीजे। काई गाऊ गुण भिया दुनियारो। ए, काई गाऊ गुण भिया दुनियारो। काई गाऊ गुण भिया दुनियारो। काई गाऊ गुण भिया दुनियारो। ऊ नाच नाचन कलेरो तमाशा डीजेरो। तमाशा छ। प्यारे सज्जनो, हा। पछे कलियुगेर माई नाचन कलेरो तमाशा जास्ती रो जास्ती। काई गाऊ मुरलिया दुनियारो। काई गाऊ मुरलिया दुनियारो। राते टेम 9 वाजे मांडवा माई डीजे बाजे। घोड़े ऊपर चढ़े साजे। जीवणेर माई छेनी लाजे। धिंगानो कर देख मांडवारो। काई गाऊ गुण भिया दुनियारो। ओ राते टेम 9 वाजे, मांडवा माई डीजे गाजे। घोड़े ऊपर चढ़े साजे। जीवणेर माई छेनी लाजे। धिंगानो कर देख मांडवारो। ए, काई गाऊ गुण भिया दुनियारो। राते टाइम 9 वाजे, मांडवा हेट डीजे गाजे, घोड़े ऊपर चढ़ाए साजे, जीवणेर माई छेनी लाजे। पछ जीवणेर माई काई लाज छेनी। छेनी, छेनी। करतानी नौजवान मांडारो धिंगानो किदे, धिंगानो। किदे। धिंगानो करे, धिंगानो। कोई नाचे डिस्को डांस न, बजे को आने किदो कैंसल। मार मेमोरी पाटा असल। सकाई दे दे दसेक पार्सल। रात भर जागरण करे रो। काई गाऊ गुण भिया दुनियारो। कोई नाचे डिस्को डांस न, बजे को आने किदो कैंसल। मार मेमोरी पाटा असल। सकाई दे दे दसेक पार्सल। रात भर जागरण करे रो। काई गाऊ गुण भिया दुनियारो। कोई नाचे डिस्को डांस न, वजे को आतानी किदो कैंसल। सकाई दे दे दसेक पार्सल। मार मेमोरी पाटा घणे असल छ कलागो। हनु करतानी असे घोळ घालेस घोळ। का केरो छु म? कतो अबेर ये नौजवान, तरुण पीढ़ी आवाळ, आपण पीढ़ी जर जागृत रेणु, असे व्यसनेती दूर रेणु, दूर। तो आपण जिंदगीरो भलो कु ये कु। पछे यार आपण जाणच न करिया। देव झाला पाठमोरा, नुसतं विघ्न येते घरा। इब्रित बुद्धी अविनाश, काळे अविनाश। पछ आपण ये जीवन जिंदगीरो बरबाद जाव, बरबाद। पछ आपण काई किदे भिया आपण। रू घाले चार अक्कर। पछ कसो वेगो रुएर हालत? तमन मालम छ काई? हा? पछ आपणे साम कु पड़ो रोग रुए पर। एरे बदलेर माई थोड़ा संदेश दू, संदेश। जारी महंगाई बढ़ती, शेतकरी रे झडती। गोर द्वार घालो अडती, गोरी नीती जारी पडती। 4 मिना मोखो दिनो, लिदो शेरी झडती, शेत गौरी भिया। जारी मुंगाई बढती, शेतकरी रे झडती। कोर दवार घालो अडती, ओरी मिती जारी बढती। 4 मिना मोको दिनो, लिदो सेरी झडती। शेतकरी भिया नास वेगो रे, उतरारो पाणी सेन खागो सेन। रू लगाय आपण, उतरार माई पाणी ठोको, पच वो पाणी माई रोग पडो रोग। उतराम ठोको गार गुंडा, रुएर सुका गे रे चेंडा। झडगे पुरे ओर गुंडा, रे तू सुका गे रे मुंडा। पान झडगे खालो पालो, कोयरो झंडा, येते गोरी भिया। नासरे गोरे उतरो पाणी। ए उतराम ठोको गार गुंडा, रुएर सुका गे रे चेंडा। झडगे पुरे ओर गुंडा, रे तुर सुका गे रे मुंडा। पान झडगे ठालो पालो, उभो रो झंडा, येते गोरी भिया। नासे गोरे उतरो पाणी। उतराम ठोको गार गुंडा। रुएर सुका गे चेंडा। झडगे पुरे ओर गुंडा। रैतूर सुका गे मुंडा। पान झडगे ठालो पालो, हुबोरो झंडा हुबोरो। तू कतरा एकर लगायो तो उतराम भिया? म तो 4 एकर लगायो तो। पच वोन दवार खर्चा कतरा आयो? 25,000 खर्चा आयो, 52,000 होय। वा, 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 वा। काई छे? काई छे? पच काई छेनी, काई? पच काई ठालो पालो, ठालो। ठालो पालो छे, ठालो पालो। नासरे गोरे उतरो पाणी सेना। नासरे गोरे उतरो पाणी। 100-100 रुपया लेके मारे वाळो लिदो बकर। काई वेगी मार चक्कर, मानो कोनी रे आकर। 4 मिना दन ओरो बणो रे नोकर, येते गोरी भिया। नासरे गोरे उतरो पाणी। ओन कुटी मारे वाळो। 100-100 रुपया न कर मारो। नगदी देसाई कोनी मारो। ई काई के लागो? काई वेगी के लागो मार चक्कर। बाई किती के लागो, म मानो कोनी, सोया घालता किती। पण मार जबरीती म रू घाल दिनो के लागो। म वात मानो कोनी, मानो। बाई भियान केरी वात मानो कोनी मारी। अब करे तयारी, हाले में करू एरी। तू भी कर, काई कर, करे तयारी, येते गोरी भिया। नासे गोरे उतरो पाणी। बाई केरी छी भियान, म कीजु को तो मानो कोनी के लागो। काई हाल छे रुएरो। पण कुई है की काई है की के लागो। अब ये रास कोई कर रास। माटी तांडे मा चालो, मजुर्यान काई रा बोलो। रपिया कतराई लेलो, पण खेत करो ठालो। केरे मजुर्या देख 10 केरे किलो, खेत गोरी भिया। नासे गोरे उतरो पारे। हळ्या हळ्या। हा। जातानी के लागो मजुर्यान। काय केरो? काय भाग लागो? हा। पिसा कतराई लेलो, पण मार खेत ठालो करो, खेत ठालो। 10 रुपयान किलो काढरे छा के लागो हम। हा। हनु के लागो। 10 तो वे जाय, 12 तो वे जाय, पण खेतेन तो चालो, खेतेन। पछी एवढी 10 चले गे, कुंटलेन 1000 चले गे। हा। एवढी 500 चले गे। चले गे। पछी एन लार काई रे, काई? असे तरार आपण कत आये छा कती कोनी, अन काई लेगे काई। पछी ये जीवनेर आपण काईतरी उपेग करणू लागो, उपेग करणू। 12 तास दन, 12 तास रात, ये आपण निंदा बुद्धीर माई गमारे छा, निंदा बुद्धी। ये अनमोलेर धन छ, अनमोलेर। पण आपण ये वाई गमारे छा, वाई। वाई गमारे छा, वाई। आई वाळो देगो रे सेन बाटी खाओ रे माटी। सेवा भाया देगो सेन बाटी खाओ रे। सेवा भाया देगो सेन बाटी खाओ। आई वाळा देगो सेन बाटी खाओ। जंगले मा वसते गोरे। गावडी फरे तो या पारे। चोरूरी रे तिरे लुटा लाटी खाओ रे माने। आई वाळा देगो सेन। जंगले मा वसते गोरे। गावडी फरे तो या पारे। चोरूरी पिलू ढालाडी खाओ रे। आई वाळा देगो सेन। आई वाळा देगो रे सेन बाटी खाओ गोरमाटी। कहा जंगलेर माई रेते ते गोरे, गावडी पर येतो तो या पारे। पछ चोरूरी वेती लूटा लाटी लूटा। चोरूरी लूटा लाटी येती लूटा लाटी। ढाकडार पानेती छाप देते घरे। 12 साले के जागरा करे। खायेन मळी कोनी बाटी खाओ मोरे। आई वाळा देगो सेन बाटी खाओ मोरे। ढाकडार पानेती छाप देते घरे। 12 साले के जागरा करे। खायेन मळी कोनी बाटी खाओ रे। सेवा भाया देगो सेन। ढाकडार पानेती छापते ते घर। 12-12 साल एके जागरा भूकरे। खायेन बाटी मळी कोनी बाटी। कहा, एक मोटो जो जर सावकार देख लिदे, आणि ओरे घर बाई रेगे, खायेन बाटी मळी कोनी, पछ ऊ कोर ऊपरती पाणी घाले, दोई दुडी कुणी माईन पाणी जाव, जराई हेट मुंडी हलाव, मुंडी। असे तरार आपणे बंजारा समाजेर माई परिस्थिती येती, परिस्थिती। पछ एसे काळ विघ्न कुण हटायो? महान तपस्वी रामराव बाबा रामराव। मुझे आपणे समाजे पर कृपा और सवर। अब लीधे गोर खेतवाडी। तांडो तांड भांड लीधे माडी। भगतीरी शिकाये सेन धाडी खाओ रे। आई वाळा देगो सेन। अब लीधे गोर खेतवाडी। तांडो तांड भांड लीधे माडी। भगतीरी शिकाये सेन धाडी खाओ रे। आई वाळा देगो सेन। अब लीधे गोर गावोर खेतवाडी, तांडो तांड भांदली माडी, भक्तीरी शिकावी धाटी, भक्तीरी। मुझे आपणे समाजेन असो भजन कीर्तन मालम वेतो काई? कोनी, कोनी। असे सभा मालम वेते काई? असे संत संग मालम वेते काई? कोनी। काई मालम वेतो कोनी, काई मालम वेतो? आपणे बंजारा समाजे करता महान तपस्वी रामराव बाबा दिलेन कपडा कोनी पेरो, पेटेन खाणो कोनी खादो। असे तरार ब्रह्मचारी निरंकारी रेगो, निरंकारी। आज 85 साले के रामराव बाबा आपणे समाजे सारू तळमळ करो, तळमळ। कहा आपणे समाजेन सदारे सारू, सदारे। पण ओरे बचनेर माई कुण चाले, जे ओरे बचनेर अनमोल कुण कीदो छे, हा, पछ ओरो भलो वेगो, भलो। भाया केगो अमर वेगो बोल, जतन मन रोनी। ए किरोर तारो नमनोर। ए भाया केगो अमर वेगो। ए किरोर तारो नमनोर। भाया केगो अमर वेगो बोल, जतन तम करो नी रे। एकीरो रकाडो तम गोर, सत्वा गुण भरो नी रे। असे कारण महान तपस्वी सेवा भाया आपणे पछ केताणी चले गे, केताणी। असे तरार कॅसेट टाइम वेगी छ, पछ वेळ थोडी छ, करताणी मारो मोबाईल नंबर छ 9959026332। असे तरार तम संपर्क करियो, सांभळताणीन असे आशीर्वाद सहकार्य करियो। नाही क्रियाचा खेळ म्हणून जमुना मेळ, तमार सेर आशीर्वादेती म तमारी सेवाम हुबो छू। पछ जय सेवालाल, जय भवानी। वेल कुण लगायो भीमारे बागेमा, वेल कुण लगायो भीमारे बागेमा। वेल कुण लगायो भीमारे बागेमा, वेल कुण लगायो भीमारे बागेमा, वेल कुण लगायो भीमारे बागेमा। वेल साती भेने लगाई भीमारे बागेमा, साती भेने लगाई भीमारे बागेमा। फळ कसो लागो छे भीमारे बागेमा। फळ कसो लागो छे भीमारे बागेमा। ए काई हीरा जलमो छे भीमारे बागेमा। काई हीरा जलमो छे भीमारे बागेमा। असे तरार महान तपस्वी सेवा भाया आपणे समाजे करता पछ समाजेन संदेश देन चले गे। करताणी कृपा ओर छे, ओरे सवे आपणून वाली कोई छेनी कोई। मुझे कृपा ओरज छे, ओरज। करताणी साथी भेने महान तपस्वी सेवा भायान भीमारे बागेर माई वेल लगाई। करताणी महान असो महान भाग्यवान पुण्यवान असो ये पृथ्वी पर जन्म लीधो करताणी आपणो समाज से ज्ञाने सामू वळो, असे सभा भराए, से पछ मार्गदर्शन करो करताणी सेवा भायार कृपा, सेवा भायार। सेवालाल महाराज की, जगदम्बे मातोश्री की। जय सेवालाल, जय भवानी।